राम राम बहनों, नवरात्रा की सारी बहना ने राम ही राम शुभकामना। और सारी बहना नवरात्रा करियो और थे कथा सुनियो बहनों, भजन भाव करियो, जरूर करियो। आज मैं थाने पहले नौरते की शैलपुत्री की माता की थाने कथा सुनाऊं। आप प्रेम हूँ सुनियो, पूरी सुनियो बहनों, बहुत अच्छी कहानी है। रोज नवरात्रा में अलग अलग कहानियां होसी, जरूर सुनियो, रोज सुने करो। व्रत नी रो तो भी पूजा करके जरूर कथा सुनियो, माता को आपणे पर अच्छो प्रभाव पड़े, अच्छी कृपा करे और दया करे, टाबरां पे करे। आ जरूर सुनियो बहनों। तो एक आपके दक्ष की बेटी शैलपुत्री, बा छोटी थकाई पाठ पूजा, शिव शंकर की पूजा करन लाग गई। छोटी सी की पण बिंगे सवारी आपके कही के नंदी की सवारी शंकर भगवान के रूप में बा माता ही। माता ही तो बिंगी बेटी जन बा पूजा करती, बिंगे मन में यो भी मेरो घर वर जिसो भी है नी, वर है नी, जको शंकर भगवान ही होनो चाहिए। तो बन जिद्दी कर ली, पूजा पाठ करती, शंकर भगवान की करती के मैं तो पिताजी ब्याह करस्यूं तो शंकर भगवान सागे ही करस्यूं। तो बन आपके शंकर भगवान सागे कर दींदी, सती नाम टेक दींदो बिंगो, अर आपके बिंगो ब्याह कर दियो। कर दियो जन बा तो आपके उठ गई, फेर बिंगा माँ बाप के भी, बाप ही नफरत करन लाग्यो, बिन को ल्यावां नी, बा आपके एक भी भिखारी है, मोडो है, बी सागे ब्याह कर लियो। मेरे कहना राजा रजवाड़ा की बेटी और बढ़िया बढ़िया राजा ने घरे छोरियां ने ब्याह दी। बे आवा जावा जावा कोनी तो बन आपके दक्ष राजा यज्ञ रख्यो। यज्ञ रख्यो जन आपके नवरता में मोटो यज्ञ रख दियो। अर आपके सारा रिश्तेदारां ने, सारा परिवार ने, अड़ोस पड़ोस में गांव ने सारा ने बुला दियो, मोटो यज्ञ करे। यज्ञ करे जन इन्ने बिन्ने सुननो पतो तो लाग ही जे, बिन शैलपुत्री ने सती माता ने पतो लाग गयो के भी आज नी जी कि मेरे बाप के घरे मोटो होम है, यज्ञ है, अर मन्ने कोन बुलाई। तो शंकर भगवान ने कहे आपां चालां, जन कहे नहीं देवी, आपां कोन जावां, आपां ने बुलावे तो आपां जावां, बिना बुलाए ना जाणो चाहिए। बिना बुलाए जाए आपणो मान को राखे, मान सम्मान कोई को राखे, बुलावे तो ही जावां आपां के। जके कोई बात नहीं, मेरे बाप को घर है, मेरो जन्म होएड़ो है, मेरो गांव है, मेरो स्थान है, मैं जा सकूं, मने कोई को रोकणियो के। थे ना जाओ तो कोई बात नहीं, मने जाण दियो, सारी बहना आसी, बा तो मने कोन बुलाई, मैं जिद करके ब्याह करियो, तो थे तो मने बुला सको, मैं तो थे भेजो, मैं जा सकूं, के ले तेरी इच्छा है तो जा भाई। तो नंदी की सवारी चढ़ियो, नंदी जाके छोड़िया आगे गयो जन बेना बातां करे के तू क्यां में आई बिन मोडिया के लारे, बठे ही रेवा रे, तू बठे ब्याह करवायो। अनान सनान बोले, बी माता बिन आपके कालजे लगाई, अच्छी तरिया मान सम्मान करियो, बिन बिठाई। तो बिन आपके कणी कोन पूछ्यो, बिन बाप कन गया जन के बिन परने राखो के मेरो यज्ञ आयो कोनी हुए, मेरे यज्ञ में क्यों आई क्यों नहीं। तो बिन आपके यज्ञ करे और बिने आछो माड़ो चोखो ही कह दियो। आछो गलत बिन शंकर भगवान के कहणो बिन इतो ठेस लाग्यो कि मेरे पति को अपमान कर दियो आज। मैं मेरे पति ने मना करके कुकरी के ल्याई के आओ के थे कह दियो के भी जाओ। और मैं आई हूँ थारी यज्ञ पर, थे मने कोन बुलाई। भी हर कोई बेटी, हर कोई यज्ञ पर आपने आणो चाहिए, तो कोन बुलाई, मैं आ गई तो मेरो अपमान करिए तो मैं थारे यज्ञ में ही भस्म हो जैसूं। तो बन आप इतो मोटो हवन हो यज्ञ और यज्ञ में पड़गी, भस्म होगी। अब शंकर भगवान ने तो पतो लाग्यो, नारद जी तो गया, नारायण नारायण करता ही गया के शंकर भगवान महादेव पलक खोलो, सती माता तो बी मां सती होगी के, बा शैलपुत्री बांगी दक्ष की बेटी तो बी मां यज्ञ में समागी के। अब भाई शंकर भगवान ने आई रीस जको बिना आप के देख मेरी पत्नी को भस्म कर दी, अर थे की बोल्यो, की कह्यो जद करियो, आ जिद कर लियो, मैं के कोन जावां, मेरो अपमान करियो। जन कोई अब बता दिया के शंकर भगवान रो अपमान करियो, दमाद हो फेर भी, फेर की हो गयो तो सृष्टि को राजा हो, की हो, कितनी रक्षा करे, कितनी दया करे, अर थे भी फेर इन्हें के अपमान करियो, जद भी हूँ सहन कोनी हो। जन बा आपके बन जागे, शंकर भगवान एक मार गे राक्षस ने भी मां गेर दियो। रा मां गेरियो जन बो बंगो यज्ञ जको भंग हो गयो। भंग हो गयो जन बा सती तो दूसरे घर में कठे ही हिमाचल नाम गैर बिंगे घर में जन्म ले लियो। बन आपके जन्म लियो जन सती पार्वती, पार्वती के माता नाम को बन जन्म और कठे ले लियो। फेर भी बा छोटी तका बाप बिंगो आपको अच्छी तरिया पूजा करतो तो बा शंकर भगवान की फेर पूजा करती। के पिताजी मैं पिछले जन्म में शंकर भगवान सागे ब्याह करियो, अब भी मैं करस्यूं। मेरो जकी मैं शिवलिंग बना दियो, मन ल्या दियो, पूजा पाठ करूं, बेटा तेरी इच्छा है बा करियो। तो फेर भी बिंगो पार्वती के रूप में शंकर भगवान सागे ब्याह होयो, क्यों बा हर दम मन में शंकर भगवान ने सिमरती, शंकर भगवान ने सिमरती, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय बोलती और आपके पूजा करती। तो बा शैलपुत्री की, आ भाई शैलपुत्री की कथा है। नवरात्रा में पहला दिन आ कथा सुनीजे, आ कथा सुणे नी जण लकड़ गो पाटो रखो, बी पर शैलपुत्री माता की मूर्ति रखो और बिंगा दिया धूप फूल करके हाथ में लाल फूल लेगे बिंगी कथा सुणो और 108 बार बिंगो मंत्र जाप करो और बिंगी कथा जरूर सुणो। हाथ जोड़ के विनती करो, हे शैलपुत्री माता, कोई भूल चूक है तो मने माफ करियो और म्हारो व्रत गो और म्हारो कहानी सुणने गो मने फल दियो, मेरे घर में सुख शांति बनाई राखियो, अन्न धन लिछमी चौगुनी करियो। तो पहल पोत के कन्या आई है घर में, नवरात्र के मां माता आई है, शैलपुत्री माता आई है, तो आपणे पहलो कदम रखे तो आपणे घर में आछी रंगोली बनाओ, आछी तरिया सजाओ, आछो घर बार सजाओ, तो माता आपणे घर में आछो आशीर्वाद देसी, आछो ही आपणे घर में धन धान ठाट देसी। तो भेणो माता की आरती करियो, दियो धूप करियो और कथा जरूर सुणियो, भजन भाव करियो, ओ ना भूलियो भेणो। और थाने वीडियो थाने आछी लागे, कथा प्रेम हूँ सुणियो, जरूर सुणनी चाहिए। थोड़ो टेम काढ़ के कोई भेन व्रतनी ना रहे नी, तो भी बाद में आपके थोड़ी देर मिंदर आगे बैठो, कोई पासे पानी को लोटो लेके बैठो, कठे भी हो माता की मूर्ति रख के हाथ जोड़ के कथा जरूर सुणनी चाहिए। भेणो सुणिया आपणो पाप कटे, कोई भी आपणो कोई काम करेड़ो है गलत है, कोई कीड़ी मकोड़ा गां ने मारेड़ी है, की भी हुए, भई लाठी मार दिया पाप लगे तो वो पाप उतर जाए नवरात्रा में। और आपणे कोई भी कन्या है, बिंगा हाथ छोटी कन्या मिल जाए नी कठे भी, तो बिंगा जरूर पैरां हाथ लगाओ, कन्ने हुए तो आछो खुआण वाली हुए तो खुआओ, नहीं तो बिंगा जरूर कोई तिलक कोई दक्षिणा देओ। तो बी दिन कोई ठा नी के भगवान किस रूप में आ जाए, जो माता ठा ही कोनी किंगे रूप में आपणे घरे आ जाए, की रूप में आपां ने आशीर्वाद दे दे। तो आ भेणो कहानी है, प्रेम हूँ सुणियो, सुण के वीडियो लाइक करियो, शेयर करियो। सारी भेणा ने राम ही राम, नवरात्रा की भेणा ने शुभकामनाएं, नोरता करियो, आछी तरह खुशी हूँ रहियो। सारी भेणा ने राम ही राम, जय सिया राम।